आज के मुअज़्ज़ज़ मेहमान गिरामी काबिल इज़्ज़त काबिल सद एहतराम अकाउंटेंट सलाहुद्दीन खान व हमरा बरादर हकीकी नाजिम इलाउद्दीन खान व हमरा मलिक अमीर नवाज खान मोस्ट वेलकम जी आयानो पर खैर रागले वाडी अहमद बाइस इज़्ज़त और सद इफ्तिखार पहला शो मैच कलसूम सैफुल्लाह ग्राउंड बमकाम मशे मंसूर सरपरस्ती मैच सजाद मंसूरी मुश्ताक पेवड़े जिंदाबाद जिंदाबाद अड्डे मुअज़्ज़ज़ मेहमान गिरानी वाडी अहमद बाइस इज़्ज़त और सद इफ्तिखार लरंग तोरिए औ कस्पिन खोजे दपशो खापोत दी मेजिरा द्रुमी कसम द तुखल गबिन खोजे टिंगचे पगैरत नवी दा बाब्या मरवत नवी टिंगचे पगैरत नवी दा बाब्या मरवत नवी ढकल मोहब्बत नवी दा बाब्या मरवत नवी टिंगचे पगैरत नवी दा बाब्या मरवत नवी टिंगचे पगैरत नवी दा बाब्या मरवत नवी ढकल मोहब्बत नवी दा बाब्या मरवत नवी दैवी किसे खलक की मरवत खोजी खलक की कई दिश के मरवत कई पखी खलक की दाया का खत्म पे मरवत की लांजीशी ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा हो ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा बल पके खत्मे ची दाए सुना शीशी ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा हो ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा पर चढ़ा हर चास्तर गिसरी दी ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा प्यारा उचते माशरानो च शामलेशी ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा हो ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा बल पके खत्मे ची दाए सुना शीशी ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा हो ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा चिपके कला मन राशि ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा मरवत पखपलो के पखलाशी ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा जोड़े बवशी के जोड़े बजरगेशी ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा हो ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा बल पके खत्मे ची दाए सुना शीशी ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा हो ब्याबार ख्वाता मजीशी ब्याबार ख्वा والو میلمنو او کلیوالو ته السلام علیکم دغه میله محمد صدیق تو دادو په شوق باندې مویشه وسره نو موږ دوره خیال نه وایي چې کلی چې فوقیګانې ډېرې سوي وي نن ګنټې ډېرې کېدلې وایي دا لې بکسه لګیا ده دا لې فوقیګانې سوي دي بیا مو ګنټې ورته وکړه چې کله خبر شو چې د امیر عزت مه غږه وکړي نو مبارکې پېغه باندې دغه هغو نه موږ معافي غواړو ځکه چې اوس 2 زړې دي نور میلې مزه کوي نه خوند وکړای او محمد صدیق ته دغه ته وایو چې ګراوند علاقه غي شلورو ټیمانو والا میلې غور ته کوو چې چور هغه راځي هغه موږ ته تدارو ان شاء الله سړی خاندو کمنټري والو میلمنو شکریہ ادا کوو دا دوا کلاړیان په دې راځي چې دغه ته به زه چې کوم یو ته اولاد راځي یو دا سونه دی راځي
دا چیرې جو تاسو ته زور مکو بچا چیرې چې شای دی نور محمد صدیق ته مې ویلي دي چې چوره خرچه لا چا غي یا خو به مشام دی دا راشي بیا زه ورته تابعدار یم. شکریه مهرباني